पूजन विधि केर बरस सी सामान्य काल केर छठवां एतवार फरवरी महीना केर 13 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकस केर लिखल अध्याय 6 वचन संख्या 17 और 20 से 26 तक। यीशु उमन संगे उतेर के गोटेक मैदान में ठड़ा लाई। वहां उकर ढेर से चेलामान और सगरो यहूदिया और जेरूसलेम केर और समुद्र आइर में तीरूस और सीदोन केर एक ठो बड़का आदमी झुंड हो रहे, जे उकर उपदेश सुने और अपन बेमरिया मन से अपन बीमार मन से चंगा होए लगिन आए रहे। यीशु अपन चेला मन बटे देख के कहलाए, धाइन है का तोहरे जे मन गरीब है का स्वर्ग राइज तोहरे मन के रहे के। धाइन है का तोहरे जे मन एखन भूखल आहा तोहरे के भरपूर देवल जाई। दाइन है का तोहरे जे मन एखन कांदा था तोहरे हंसबा। दाइन है का तोहरे जे खान मानवा बेटा के कारण आदमी मन तोहरे के बैर करबाएं, तोहरे के निकलाई देबाएं और निंदा बदनाम करबाएं और तोहर नाव के गिनगिना समझ के निकलाई देबाएं। वो दिन तोहरे खुशी होबा और रिझावा, कारण कि स्वर्ग में तोहरे के बड़का इनाम मिली। उ मन के पुरखा मन नबी मन संगे स्नेह करत रहाए। हाय रे तोहरे के जे मन धनी है का तोहरे अपन सुख चैन पाई चुई खा। हाय रे तोहरे के जे मन एखान भरपूर पाहा तोहरे भूखल रहबा। हाय रे तोहरे के जे मन एखान हंसा था तोहरे दुखे होबा और कांदबा। हाय रे तोहरे के जे खान शुभ आदमी मन तोहर बड़ाई करें, वो मन के पुरखा मन जूठा नाबी मन संगे स्नेह करत रहाएं। यह प्रभु का सुसमाचार है। क्रीस की जाय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय है के असल सुख चैन लगिन हमार दिल भीतरे जे भूख प्यास है से गो पैसा धन संपत्ति भरपूर खाना पीना रीज रंग मौज मजलिस और ऊंचा ऊंचा स्थान मान और पदवी से पूरा नी माने पूरा पूरी नी मेटल जायल। छोटकर रूप में कहबो हले यीशु के चेला मन लगिन सच्चा सुख चैन के डहर कौन है के। यीशु के चेला मन लगिन सच्चा सुख चैन के डहर कौन है के। क्रीस में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ में हमरे संत लूकस के लिखल सुसमाचार से आत्मिक सुख चैन के सच्चा रास्ता लगिन प्रभु यीशु के देवाल आशीष वचन के सुनली, जे संत मत्ती के लिखल से तनिक फर्क है। यहाँ यीशु चेला मन के सीधा संबोधन करके बताएं कि ओकर चेला होए के नाते उमन लगिन धइन कहल जाए के डाहर कौन है के। साधारणता धन्य चाहे धइन शब्द सुखी चाहे खुश खुश जीवन के सूचित करेल, मगर ई रकम के सुखी जीवन हंसी खुशी मजा और रीझ रंग के जीवन से फर्क है। सब आदमी मन के दिल के गहराई में सच्चा सुख शांति और आत्मिक चैन के जो भूख प्यास है वो खाली धन संपत्ति रीझ रंग मौज मजलिस पेट भरवा खाना और ऊंचा ऊंचा स्थान मान और पदवी से एकला नी मेटल जाई। आज के सुसमाचार में यीशु आत्मिक सुख चैन और शांति के डहर बताएं। यीशु हमरे के ई बात के देखे और विचार करे कहन कि असल में धइन के मन है कहन और प्रभु के सामने हमरे कैसन धइन कहल जाइल, माने प्रभु के चेला मन लगिन असल आत्मिक सुख शांति के डहर कौन है के। दुनिया के धारा है के कि उकर सुसमाचार के धारा। दुनियादारी धारा में चला बोले माजा और शारीरिक सुख तो पावे पारम, मगर आत्मा के सुख शांति चाहे जो भीतरे सुख चैन नहीं पावा। मगर अगर हमरे यीशु के सिकल डहर में चलब होले हमर जो भीतरे हमरे खुश रहब। और कहब कि हमरे उकर बतल रास्ता में पुख्ता रही के बेस चेला बन ली और बेस काम कर ली। जाओ भी दुनिया के आदमी मान से तिरस्कार, निंदा दिला और हंसी मजाक के शिकार बाने पारिल। तब हमरे के भीतरे भीतरे चैन लगी दुनिया के हंसी खुशी, सुख, मजा और मनोरंजन जो भी मानवा मन के टेंशन से आराम पावे लगिन और समाज में खुशी के बांटे लगिन। समय समय सिरे दरकार पड़ेल होले हो वो स्थायी ना लगे, वो गो परिस्थिति अनुसार आवेल और जायल, माने हंसेक बेरा हंसी और कांदेक बेरा कांदा रोवा। 24 घंटा क्यों हंसेक नहीं पारेल, क्यों हंसेक नहीं पारेन 24 घंटा। असल में सुख, चैन और शांति लगिन सब कर जो भीतरे भूख प्यास आहे, क्योंकि मान ये सुख चैन के भूख प्यास के गलत ढंग से मिटाएं, जैसन कि बेहिसाब हाड़ी दारू पी के पूरा पूरी मातिक से, क्यों क्यों मान बेहिसाब मोबाइल फोन और मोबाइल फोन से खेले से, चाहे टीवी देखे से और दूसरा कोनो खराब काम बेलगाम करे से वो मान अस्थाई कुछ समय लगिन शांति पावे के कोशिश करें, मगर क्यों होले मगर सब दिन लगिन वो मान सुख शांति नहीं पावेन। क्यों होले रोज रोज दुख दर्द और गोरगोरा हालत में राहेक नहीं खोजें, मगर सुख शांति आकाश से हमार आचरा में नहीं गिरेल। नमूना लगेन सब शादी सुखी जीवन जियक लगेन करल जाए, लेकिन आधा मन के शादी जीवन एकदम दुख भरल होयल। कहीं टू शादी जोड़ा मन समाज और दुनिया के देखावा लगेन बाहरे बाहरे सुखी दिसेन, मगर भीतरे भीतरे खुश नहीं रहें। अनेक जन शादी होई के हो अकेलापन अनुभव करें। साधारणता हमरे अनेक असफल शादी मन के बारे सुनील, मगर सफल शादी मन के बारे नहीं। जे मन के शादी सफल लेखे दिसेल से मन के पूछा बोले मालूम पड़े कि उमान उकर लगिन कितना ना कितना त्याग बलिदान कर रह बाई, कितना लेवा देवा, कितना खाप खिया के तपस्या कर रह बाई। बहुत मन सोचेन की और कहें कि शादी जीवन में दुख और तनाव बगरा है और सुख बहुत कम समय के हेके। मानो परमेश्वर मानवा मन के दुख देवे चाहे सताएक लगिन शादी के टहराई रहाए। शादी जीवन दुखी कैसन बने और के बनाए, का परमेश्वर ऐसन करे पारेन? वो तो मानवा मन के सुख शांति लगिन शादी के टहरा लाए। अगर शादी जीवन में सुख शांति नाखे उकर मुख्य कारण है के असल और सच्चा प्रेम के अभाव, जेके पाविक लगिन स्वार्थ घमंड खीस के त्याग करे पड़ेल, मगर त्याग करे नहीं खोजिल और बेर बेर माफ देवा देवी होए पड़ेल, मगर घमंडी होई के कहियो नहीं छोड़बो कहिल। सेकर से अनेक परिवार शांति लगिन भूखल प्यासल आहे। यीशु कहें कि असल सुख चैन लगिन हमार दिल भीतरे जे भूख आहे से गो पैसा, धन संपत्ति, भरपूर खाना पीना, मनोरंजन, रीज रंग, मौज मजलिस और ऊंचा ऊंचा पदवी से पूरा पूरी मेटाएक नहीं पारिल। दुनिया के धारा अनुसार जे मन गरीब दुखी और भूखल प्यासल है काए से मन के सुखी आदमी बिल्कुल नहीं कहल जाए, वो मन के दुखी कहल जाए। उल्टा आज के समाचार पाठ अनुसार यीशु अपन चेला मन बटे देख के वो मन के सीधा सीधा कहलन कि धाइन है का तोहरे जे मन गरीब है का, धाइन है का तोहरे जे मन भूखा लहा, धाइन है का तोहरे जे मन एखन खांदाल। इकर मतलब ये ना लगे कि यीशु गरीबी और भूखमारी के प्रशंसा करें और कहें कि गरीब मन गरीब है रहबा, बिल्कुल नहीं। असल में वो गरीब मन के मुक्ति के सुसमाचार सुनाए का ही रहा है। लूकास के सुसमाचार अध्याय 4 वचन संख्या 18 के अनुसार धन संपत्ति हमार जीविका लगिन एकदम जरूरी है और वो गो अपन से खराब ना लगे। असल में गरीबी मानुष जाइत ऊपरे एक बड़का दाग, एक बड़का कलंक है के होले हो धनी आदमी मान अगर सावधान नहीं रह पाए होले गोटे बड़का परीक्षा के। सहज से शिकार बने परेन। धनी मान के बेर बेर अपन धन संपत्ति ऊपरे पूरा आसरा भरोसा रखे केर परीक्षा होवेल। इकर उल्टा गरीब भूखाल आदमी मन और कांदा रोहा करैया मन के भरोसा ईश्वर के छोड़ के और क्यों ना खाई, केकर ऊपरे मन आसरा करबाई। सेकर से यीशु कहन की परमेश्वर ऊपरे पूरा भरोसा करल से हमरे आत्मिक सुख चैन पावे पारिल और दुनियादारी संपत्ति ऊपरे पूरा भरोसा करल से हमरे धिक्कार करल जाइल। इकर माने धनी आदमी मन अपन बगरा धन संपत्ति पैसा बैंक बैलेंस और उकर से जे पावर भेटाइल उकर ऊपरे ज्यादा से ज्यादा भरोसा करके ईश्वर ऊपर निर्भर और भरोसा करे के अभ्यास के छोड़ देवे पारेन। पैसा के चलते परिवार में हो अशांति होए पारे। हमरे के सोचे चाहिए कि शादी जीवन पैसा के बाजार ना लगे। पैसा हमार जिए खाए लगिन एकदम दरकार है, होले हो सब कोनो ना लगे। पैसा के ये देवता मान के ओकर पूजा आराधना करे नी चाहिए, एकमात्र परमेश्वर के सेवा पूजा करे चाहिए। हमरे एक पोसैया आबा ऊपर विश्वास करील जे हमार दरकारी मन के बेस लेके जाने। परिवार में हमरे के सबसे पहले ईश्वर के राइज के गुण मन के खोजार करे का है, जैसन कि सच्चा प्रेम, शांति, मेल मिलाप, सेवा, त्याग इत्यादि। मत्ती के सुसमाचार अध्याय 6 वचन संख्या 33 के अनुसार ये गुण मन के कमाए चेष्टा नहीं कर ले सुख शांति हमार से दूर दूर भाग जाए। पैसा तो जिए लगना है मगर जीवन तो पैसा लगे ना खे। पैसा तो बहुत कुछ, पैसा से हमरे मन पैसा से बहुत कुछ किनाए होए मगर सब कुछ नहीं। सच्चा मेल प्रेम, सुख शांति, सच्चाई, ईमानदारी और समझौता लाख लाख करोड़ करोड़ पैसा से हो नी किनाई होवेल। जे आदमी अपन पैसा धन संपत्ति और शक्ति ऊपर एकला पूरा भरोसा निर्भर करेल वो अपन दिल में सुख चैन के अनुभव नहीं करत रही, कारण कि ये रकम के विचार से वो आदमी सोचे लगेल कि मैं सब कोनो है कौन, सब कोनो जानन और सब कोनो करे पारन। ये रकम के आदमी सोचेल कि मैं ईश्वर बिना अपन जीवन के चलाए और संभराए पारबो। इकर उल्टा यीशु सिखाएन कि ईश्वर के राइज हमार माझे आवे परेल, खाली जेकन हमरे मान उकर सामने और मनवा मन के सामने स्वीकार करिल कि हमरे एक एक पापी और कमजोर और निस्सहाय आदमी है कि और अपने के ईश्वर के अधीन में उकर प्रेम के शासन में अगर रखा होले वो है हमार पोसैया बचैया हो बाई। गरीब मनठिन पैसा के पावर नहीं रहे के चलते और अपन असहायता के चलते ईश्वर पर भरोसा और निर्भर करे वो मन के तनिक सहज लगे। सेकरे लगिन यीशु कहन कि जे मन अपन शक्ति और होशियारी ऊपर पूरा निर्भर नहीं करके ईश्वर के शक्ति ऊपर निर्भर करें और धन संपत्ति चाहे चीज वस्तु के लोभ लालच से दूर रहें से मन धैन है काई। एखन रावरे कौन चीज लगिन बगरा लोभ लालच करिल, रावरे सचमुच में धैन है की धैन कहल जाब की। साधारणता क्यों आदमी दूसरा मन से कोनो चीज पावे बेरा खुश होवेल, मगर यीशु कहन कि कोनो चीज देवे बेरा हमरे के जीव भीतरे भीतरे खुश लगे चाहिए। पावे बेरा एकला नहीं, देवक बेरा हो खुश। ई बात सोच के कि मैं एक जन के खुश करे परलो। कारौरे अपन टीन जे आहे समय बुद्धि शक्ति कला समय और जिनिस पत्थर उकर में से कुछ भाग करके जेखन देविल सेखन खुशी होविल की एको जन जरूरत में पड़ल आदमी के मदद करे से चैन लागेल की रौरे के एको जन के कांदे के देख के ओकर लोर पानी पोछे लगिन कोनो दिलासा के बचन कहली की एको जन उदासी आदमी के चेहरा में मुस्कान लानली की अगर ईसान करिल और कैरी बोले रौरे सचमुच में धहीन है की जे लेके प्रभु यीशु आज के सुसमाचार पाठ में कहे। आज के पाठ में यीशु के कहे के अनुसार। धर्म सतावट के समय में हो हमरे के खुशी मनाए चाहिए। वो कहें धइन है का तोहरे जेकन मानवा बेटा के कारण आदमी मान तोहरे के बैर करबाएं, तोहरे के निकलाई देबाएं और निंदा बदनाम करबाएं और तोहर नाम के घिन घिना समझ के निकलाई देबाएं। वो दिन तोहरे खुशी होबा और रिझावा, कारण कि स्वर्ग में तोहरे के बड़का इनाम मिली। वो मन के पुरखा मन नाबी मन संगे भी इसने है व्यवहार कर रहा है। अध्याय 6 लूकास के सुसमाचार वचन संख्या 22 और 23 में लिखा है। ये तो बड़ा मुश्किल के बात यीशु कहा था। एखन हमार देश में हमरे देखिल कि हमार धर्म के बैरी मन के ओर से कलीसिया और मिशनरी मन ऊपर रकम रकम के झूठा दोष लगाई के उमन के ऊपर आक्रमण करल जाते, गिरजाघर मन के तोड़फोड़ करल जाते और विनती सभा बेरा भीड़ भाड़ आदमी आई के, भीड़ भाड़ आदमी मान बाहरे से आई के एकदम नाराबाजी करे लगाएन, नाराबाजी करे शुरू करें और डरवानी और धमका चमका के गोइठ कहें और बिनती के बगड़ाई देवें। उमन के गोटेक सामान्य झूठा दोष है कि हमरे दूसरा धर्म के आदमी मान के पैसा के लोभ दिखाई के, चाहे चंगाई के तंत्र मंत्र लगाई के जबरदस्ती क्रिस्तान बना थी, जबरदस्ती क्रिस्तान बना थी। मगर इकर असल कारण अलग है। असल में ये सब का लगिन उमन झूठा दोष लगा था। यीशु के कहे अनुसार ये लगिन की हमरे उकर सुसमाचार के प्रचार करके गरीब मन के मुक्ति के खबर और बेमरिया मन के गतर और मन के चंगाई, अनपढ़ मन के बुद्धि ज्ञान के प्रकाश और गिरल पड़ल आदमी मन के उमन के अधिकार के शिक्षा देवा थी। सेकर से हमार विरोधी मान खुश न खाएं और हमरे यीशु के कहल अनुसार खुश आई कि ये रकम के ये काम करल से हमरे यीशु लगिन और उकर नाम लगिन, उकर सुसमाचार लगिन निंदा बदनाम और अत्याचार सहाथी और घिनाल जाती। सचमुच में हमार धर्म के क्यों मान मूर्ख घिना था का रौरे क्रिस्तान है कि कही के क्यों हंसी मजाक रौरे के अगर करा था बोले जो भीतरे खुशी आई कि यीशु के चलते इके सहायक रौरे के सौभाग्य है के यह बात के यीशु आज के सुसमाचार में कहे। आखिरी बात, आज यीशु हमरे के अपन सुसमाचार के संदेश जरिए अपन दिल जांच के देखे कहें हमार लगिन असल सुख शांति के डहर कौन है के पैसा पत्थर, धन संपत्ति, भरपूर खाना पीना, मजाक, रिझरंग और मनोरंजन है के ईश्वर के अधीन में रहे, ओकर राइज में रहे, दुनिया के खराब परिस्थिति लगिन कांदेक, दुनिया के खराब हालत लगिन कांदेक, जैसन कि हमार देश काले के तोड़ाल जाते, टूटाल जाते और हमार संविधान कैसन रद्दी करल जाते, ओकर लगिन कांदेक और गरीब दुखी मन के दुख में भागी होए। का हमरे यीशु के शिक्षा अनुसार चालिक बेरा अगर आदमी मान हमार बड़ाई नहीं करें, हमरे के हंसेन, पसंद नहीं करें, अपमान करें और अपन संगे बिरेक नहीं देवें, होले ये हालत के सुसमाचार लगिन सहायक तैयार ही की। बिनती, हे यीशु मोर में असल सुख चैन लगिन जे भूख प्यास है से के आई के मेटाऊ। आमेन।